प्रेम से बोल सरस्वती मैया की जय, सकल संत समाज की जय। पावन धाम ग्राम खैरी के समस्त माता पिता, गांव के जम्मो डीह डोंगर देवी देवता, विप्रजन, गुरुजन, आचार्यगण, अखंड नवधा रामायण समिति के जम्मो सियान, तीर तखार अड़ोस पड़ोस ले पधारे भगवत कथा के परम प्रेमी, आप सबके श्री चरण कमल में हमर शीतल चंचल मानस परिवार टोलाटार के तरफ ले शत शत नमन, कोटि बार प्रणाम, बारंबार जय जोहार। समस्त माता पिता नमन भजन ल हृदय से स्वीकार करहू, संगे संग आशीर्वाद प्रदान करहू। अरे ज्यादा नहीं, 1 घंटा, 1 घंटा तो काली बैठे रहे। वो खैरी के सेती हो गई, इहें के सेती आज बैठे थे, टोनाटार के सेती। कथा प्रसंग चलत हे अरण्य कांड। और अरण्य कांड में भगवान राम सब मुनि महात्मा से विदा मांग के आगे निकलत हे। आगे चलना हम सबके परम कर्तव्य है। आगे चले बहुरी रघुराया। नंदिया धार ह आगू डहर बढ़थे, वो पाछू डहर नहीं घूमे। अपन रस्ता ल नदिया धार ह खुद चतवारथे, अपन रस्ता के हर कठिनाई ल खुद सीना तान के सामना करके फिर आगे बढ़ जाथे। सामने कोई पहाड़ पर्वत मिलथे, काटत छांटत बनथे तो काट छांट के आगे बढ़ जाथे, काटत छांटत नहीं बने तो नदिया के धार ह घूम के दूसर डहर ले फिर आगे बढ़ जाथे। तरिया के पानी एके जगह रहिथे, एके जगह रहिथे, तेकर सेती तरिया के पानी हरिया जाथे, करिया जाथे, मोटा जाथे, ओमा के सुगंध बदल जाथे। आदमी स्नान करना दूर की बात, ओमा हाथ पैर धोना भी, है ना, पसंद नहीं करे। राख चुपर के साधु झन बन, मया चुपर ले बइहा। नंदिया के पानी निर्मल हे, तरिया अड़बड़ कइहा। ओकरे सेती निरंतर चलते रथे, चलते रथे, तो नंदिया के जेन पानी हे, वो एकदम फरी रहिथे, कांच बरोबर साफ रहिथे। अउ आज तक के कोनो पानी के कलर नहीं बता सके। इही घाट मा राम जानकी लक्ष्मण पाँव धोवाही भैया, केवट सही तर जाबे गा। भगवान के नामा भजे बिना। सज्जनों, तो हम मन ल सब झन निरंतर आगे बढ़ना है। बीती बात बिसारी दे, आगे की सुधि ले। अउ खेती बारी के बारे में घलो बोलथे सियान मन, सब झन जानत हव। आगू के खेती आगू आगू रहिथे, अउ पाछू के खेती ह, हाँ, तो भागे जागे रहिथे, किस्मत जाने होथे। तो राम लक्ष्मण सीता तीनों मूर्ति निरंतर आगे बढ़त जात। जंगल में कोन रहिथे? तो ऋषि मुनि महात्मा जोगी जती साधु संन्यासी ज्ञानी ध्यानी बैरागी विज्ञानी मन रहिथे। सबके आश्रम में जा जाके तीनों मूर्ति मुनि महात्मा मन ला दर्शन दे हे और तीनों मूर्ति सब संत समाज के दर्शन करे हे। हमन मंडली वाले मन आथन त काय कहिथन? तो मंडली वाले मन आथन ना, त हमन तुंहर दर्शन पाएन, अइसे कहिथन। अउ तुमन ह तो मंडली वाले मन ला संत समाज समझ के अपन आप ला धन्य मानथव। अभी होना भी चाहिए। ये परस्पर सुंदर भाव होना चाहिए कि आज धन्य हो गए, बढ़िया बढ़िया मंडली आय रहिसे, सुंदर सुंदर गायन, वादन, प्रवचन करिस। कुछ न कुछ सूत्र ला जीवन में ग्रहण करना चाहिए। वाल्मीकि गुरुदेव के पद पंकज सिर नाय, सुमरे मातु सरस्वती, हम पर हो सहाय। मात पिता की वंदना करते बारंबार। गुरुजन विप्र संत जन नमन करो स्वीकार। हम कथा सुनात राम सकल गुण धाम की। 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 जम्बूदीपे भरत खंडे आर्यावर्ते भारतवर्ष एक नगरी है, विख्यात अयोध्या नाम की। यही जन्म भूमि है परम पूज्य श्री राम की। यही जन्म भूमि है। हे रामायण है पुण्य कथा श्री राम की। रामायण है पुण्य कथा श्री राम की। रघुकुल के राजा धर्मात्मा, चक्रवर्ती दशरथ पुण्यात्मा, संतति हेतु यज्ञ करवाया, धर्म यज्ञ का शुभ फल पाया। नृप घर जनमे जाहि तुम्हारा, रघुकुल दीप जगत उजियारा। चारों भ्रातों के शुभ नामा, वशिष्ठ के गुरुकुल जाके, अल्पकाल विद्या सब पाके, पूरन होई शिक्षा रघुबर पूरन दानी। पूरन होई शिक्षा रघुबर पूरन दानी। हे रामायण है पुण्य कथा श्री राम की। हे रामायण है पुण्य कथा श्री राम की। हे रामायण है पुण्य कथा श्री राम। प्रेम से बोल सच्चिदानंद भगवान राम की जय। मोर परम पूजनीय माता श्री जन्मदात्री माता बिरजा बाई ध्रुव, जेकर तरफ ले आशीर्वाद स्वरूप 105 रुपया सप्रेम हे समर्पित माता जी के सम्मान में। ताली बजाओ, लखन श्री रामचंद्र की जय। और अभी नानचक जो गुड़िया हे, जइसे ओकर तरफ ले 20 रुपया सप्रेम हे समर्पित। श्याम ध्रुव, अच्छा, 25 रुपया, गुड़िया के तरफ ले 25 रुपया सप्रेम हे समर्पित। लखन श्री रामचंद्र की जय। हृदय से बहुत बहुत शुभ आशीर्वाद। श्याम ध्रुव, राम जी ध्रुव, खेलू राम ध्रुव, आप जम्मो झन के तरफ ले 20 रुपया। मयंक ध्रुव, भूपेंद्र ध्रुव, नमन ध्रुव, कुमारी नव्या, आराध्या, आप जम्मो हमर ध्रुव परिवार के तरफ ले 50 रुपया सप्रेम हे समर्पित। लखन श्री रामचंद्र की जय, समस्त ध्रुव परिवार की जय। चंचल मानस परिवार टोनाटाला, ग्राम खैरी से डॉक्टर दिनकर जी, दिनकर परिवार के तरफ ले 51 रुपया सप्रेम हे समर्पित। लखन श्री रामचंद्र की जय, समस्त कुटुंब परिवार की जय। और ग्राम खैरी से ही हमर मदन ध्रुव जी के तरफ ले, संगे संग हीरा कुमारी ध्रुव, आप दोनों के तरफ ले 20 रुपया सप्रेम हे समर्पित। एक बार सबके सम्मान में ताली बजा दो। लखन श्री रामचंद्र की जय। बिल्कुल ताली बजाना चाहिए, कलाकार मन के सम्मान करना चाहिए, है ना? ओमन ला प्रोत्साहित करना चाहिए, ओमन ला हतोत्साहित नहीं करना चाहिए। अउ ताली बजाए में, तो ताली बजाए में खून के दौरा बिल्कुल रेगुलर चलत रहिथे, कथे ब्लड सर्कुलेशन ठीक रहिथे। बिना कहे बोले ताली बजाना चाहिए, सुस्ती भाग हो गया। तो राम लक्ष्मण सीता तीनों मूर्ति, जितने भी दर्शनीय ऋषि थे, सभी का दर्शन कर डाला। वनवासी ने वन में आकर वन ही का जीवन कर डाला। अउ जंगल के वातावरण शुद्ध रहिथे, पवित्र रहिथे, सात्विक रहिथे। अउ वातावरण में रहने वाला मुनि महात्मा मन के मनोमस्तिष्क, उकर सोच, उकर विचार, उकर मानसिकता घलो ह सात्विक रथे, शुद्ध रथे, परम पवित्र रथे। आहार कइसना लेथे मन ह? कंद मूल फल, ये सात्विक आहार हे। अउ सब जानत हव, जइसे जइसे देश, वइसे वइसे भेष, जइसे खाए अन्न, वइसे बने मन, अउ जइसे जइसे धरे संग, वइसे चढ़े रंग। लखन श्री रामचंद्र की जय। एक झन लिखइया पूछइया राखे करेगा। सज्जनों, कटती थी रात कभी वन में, तो कभी किसी की कुटिया में। दिन रात बीतता था उनका सच्चर्चा में, सच्चरिया में। बहुत सुंदर वातावरण में राम, लक्ष्मण, सीता तीनों मूर्ति के समय ह व्यतीत हो गए। अउ संत काला कथे, तो संत मन जेन जगह रहिथे, वातावरण शांत रहिथे, जेने जगह वातावरण शांत रहिथे, तेने में संत रहिथे, अउ उही में सत्संग होथे, राम कथा होथे, राम चर्चा होथे, भगवत चर्चा होथे। वो जगह आम चर्चा अउ काम चर्चा नहीं होवे। कोनो व्याकुल जीव ह संत मन के तीर में पहुंच जाथे, तो व्याकुल जीव ह घलो सब दिन बर शांत हो जाथे। ये संत मन के महिमा हे। संत मन एक इंच यम नियम संयम नीति परंपरा सिद्धांत से मन विचलित नहीं होय। संत कभी कठोर शब्द नहीं बोले, संत कभी झूठ नहीं बोले। ये कलयुग हे। पता नहीं एक दिन में आदमी कतके बार झूठ बोलथे, तो झूठ बोलने वाला जरूर ओकर का कथे, हिसाब नहीं करे, लेकिन ओकर एक दिन हिसाब, हाँ, होना ही होना है। नर का कुन में पीप के तरिया, डबके भाटा का झोर। बहुत पुराना शायरी है। नर का कुन में पीप के तरिया, डबके भाटा का झोर। मोदगर परही जम राजा के, देवे दांत खिसोर। पर तिरिया संग प्रीत करे, गिधवा नोच नोच के खाही। खाही। जी मारे बर इहाँ छुरी चलावे, बाबू उहाँ मुड़ माया ला रेंगाही। गंदा झूठ जबान बोलबे। जब मैं हारमोनियम में हाथ नहीं मड़ाए रहे, तब शायरी सुनत सुनत याद हो गए। कतेक ला याद करबे, बिन डायरी के घूमत हूँ। बिहन्ने कन के 10 बजे के निकले हैं। पहली मंच टेकारी, ओकर बाद दूसरा मंच भालेसुर, और भालेसुर ले फिर यहाँ 9:30 बजे यहाँ बैठे हैं, 11 बजे तक के बैठे हैं। अब आवाज ला सुनत हन, फटर्रा मांस बरोबर चलत हे। गंदा झूठ जबान बोलबे, जीभ ला धर के सुरही। आज भी को गौर करे हो, मैं गौर करे हूँ, और गौर काबर करता हूँ, तो टीका करता हूँ, तेकर सेती गौर करता हूँ। पेटी बजा के मैं कहूँ गाना भर गाते तो उतना गौर नहीं करते। काबर व्याख्या मुख्य है, गाना बजना मुख्य नो है। हो गए। अबे देख रहे टीकाकार रख दे रहे हूँ और टेकारी मेला और पाठ पीठ हते हैं। कतेक ल सकहूँ, थकावट महसूस हो जाथे। सज्जनों, पर के जी ला मारे खातिर जेन ह इहाँ जहर दिही, उहाँ डबकत कराही के तेल म भैया करेला सही तर दिही। दूसर के चीज ल देख के जेन जलन करही, है ना, पातर लंबा सुजा तिपो के दुनों आँखी ल पल पल ले हुदरही। जैसन करनी करबो भैया वैसन फल ला पाबो। मोदगर परही बड़े ददा के, ओनहा कोन हम जी लुकाबो। तो कम से कम मोला संतुष्टि होथे कि मोर दिन घलो ह भगवत भजन में व्यतीत होवत हे और मोर रात घलो ह भगवत भजन में व्यतीत होवत हे। कल भी तीन मंच रहिसे, पहली झुलना में चंदली, एकर बाद दूसरे इहाँ फिर 1 घंटा बैठे रहे और इहें के बाद फिर सीधा माचा भाट गए। तीन मंच कल रहिसे। अब लगातार कल 27 तारीख से लेकर के 28, 29, 30, 4 तिया 12, एक 13 ठन गांव में अटेंड करना है। 4 दिन में 13 गांव। लखन श्री रामचंद्र की जय। मैं चौपाई गात हूँ, अकेला रहिथों, गुनगुनावत रहूँ। अब प्रभु कृपा करहु एहि भांति, सब तजि भजन करौं दिन राति। तो दिन में घलो भजन के मोला मौका मिलथे और रात में घलो भजन के मौका मिलथे। अर्थात अरे ज्यादा नहीं तो कम से कम चार आना वो चौपाई मोर जीवन में लागू है। हो गए। अब चरन्नी मन से गावा चाहे 16 आना मन से गावा, एला राम जानथे, ओकर काम जानथे कि कौन मन से गाथव। जतका झन एमेर बैठे हन, ककरो मन के बात ला कोई नहीं जाने। हमन वो एक व्यास गद्दी में बैठे हन, हमरो मन के बात ला, अरे, हम मन ककरो मन के बात ला नहीं जाने, लेकिन हम सब के बात ला भगवान जानथे। काबर ओह अंतर्यामी हे, अउ अंतर्यामी तेन ह सबके अंतस के बात ला जानथे। तो मुनि महात्मा मन ला दर्शन दे के अउ सब मुनि महात्मा के दर्शन करके तीनों मूर्ति आगे निकले हे। लखन श्री रामचंद्र की। अब होनी तो हो गे रहिथे, होनी तो होके रहे, अनहोनी ना हो। रहो भरोसे राम के प्यारे, लात तान के सो। मैं इहाँ कथा सुनावत हूँ, तुमन सुनत हो, ठीक? कैलाश पर्वत में भगवान शंकर कथा सुनावत हे, जगत माता पार्वती सुनत हे। तुमन आगू में बैठ के सुनत हो, माता पार्वती बाजू में बैठ के सुनत रहिसे। शंकर भगवान के मुखारबिंद ह, ओकर चेहरा ह, ओकर चेहरा के चमक ह चंद्रमा के समान, अउ चंद्रमा के नित्य प्रति जीवन पर्यंत सदा सर्वदा सनातन रूप से दर्शन करने वाली माता पार्वती, जेन ह चकोरी, चकोर काला देखथे, तो चकोर ह चंदा ल देखथे, ठीक है। अगर कहूँ माता पार्वती ल कहूँ चंदा के उपाधि मिलतिस, तो हो सकथे भगवान शंकर ला चकोर के उपाधि मिलतिस। नहीं, ये जगह नहीं लिखा है। शंकर भगवान के मुखारबिंद ह चंदा है, अउ चंदा ला एकटक अपलक देखने वाली माता पार्वती ह चकोरी है। एक ठन गीत में गाथों मैं। शिव चरण म बांधे मन ला, तप माटी पोके तन ला। शिव के चकोरी गौरी पार्वती। एक गाने के बाद गाहूं मैं। लखन श्री रामचंद्र की जय। रामायण में उसने लिखा है, सीता जब भी पूजा करे माता पार्वती के, अपन मइके म बगीचा में पार्वती के मंदिर रहिसे, उहें जाके पूजा करे। त पूजा करबे त काय मिलही? त पूजा करे पार्वती के सीता, अउ तब राम जैसे पति मिले। ठीक, कइसना पति मिले? वो तो जोड़ी है, राम ह जोड़ी है, राम की जोड़ी सीता है, त कइसना जोड़ी है? सीता राम मनोहर जोड़ी। दशरथ नंदन जनक किशोरी। राधे श्याम मनोहर जोड़ी। सुंदर भजन हे। तो भजन काबर सुंदर हे? तो जेकर भजन हे तेने मन ह सुंदर हे, जेकर भजन हे तेने मन सुंदर हे, तेकर सेती भजन सुंदर हे। वो भजन सुंदर हे तेकर सेती वो मन सुंदर हे, ओसना नो हे। गांव वाले मन बढ़िया रहिथे ना, हाँ, तो गांव ह बढ़िया कहे जाथे। सत सत अभिनंदन हमर गुरुदेव जी ला, हमर मानस परिवार टोना डार के तरफ ले। है ना, एक दिन नेवता अउ मिले रिहिस महू ला, अउ गे रेहेंव बढ़िया, गायन बजायन, खायन घलो। एक बार हमर गुरुदेव के नाम से, जयराम दास वैष्णव जी के नाम से एक बार ताली बजाओ भाई। प्रेम से बोल सदगुरुदेव भगवान की जय। अरे दऊ दे, आओ बजा। लखन श्री रामचंद्र की जय। 50 रुपये हमर गुरुदेव के तरफ ले, है ना? बहुत पैसा हे रामायण में, बहुत पैसा हे रामायण में। मोर गांव के मन काहीं थोड़े देखथे, ये कतका दुख पाथे, कतका भूख पाथे, कतका डीजल डलवाथे, कतका पेट्रोल डलवाथे, एला नहीं देखे। पैसा बिकट पाथे, एला देखथे। लखन श्री रामचंद्र की जय। हस्मिता ध्रुव के तरफ ले 30 रुपया, 20 रुपया सतवंतिन निषाद के तरफ ले 20 रुपया, प्रमीला यादव 20 रुपया, सरस्वती यादव, रामाधार यादव, आप दोनों के तरफ ले 20 रुपया सप्रेम हे समर्पित। ओमन दू झन मन एक एक झन 20-20 रुपया चघाए हे, एमा रामाधार दू झन मिल के 20 रुपया चघाए हे। मैं कहत रहेंव 50 रुपया होही का, कहत रहेंव ना। सरस्वती यादव, रामाधार यादव तरफ ले 20 रुपया, और हमर बुधुराम यादव, करण सिंह ध्रुव, अच्छा, दोनों मितान के तरफ ले, है ना। अब एक झन कका मानथंव, एक झन भैया मानथंव, वो सब अपन अपन डहर ले मानथन। तो हमर बुधुराम यादव, करण सिंह ध्रुव, दोनों मितान के तरफ ले 10 रुपया सप्रेम हे समर्पित। आप दोनों के चरण कमल में सादर प्रणाम। आशीष ध्रुव, मीना ध्रुव, लखन ध्रुव, ज्योति ध्रुव, नित्यांश ध्रुव, समस्त नेताम परिवार के तरफ ले 50 रुपया, राघवेंद्र यादव, संतोषी यादव, चंदू यादव, यादव परिवार के तरफ ले 50 रुपया, सतवंतिन यादव, कृपाराम 20 रुपया, रामकली के तरफ ले 10 रुपया सप्रेम हे समर्पित। सबो झन के नाम से एक बार ताली बजा दो। लखन श्री रामचंद्र की जय, समस्त भक्त जनों की जय। मुनि पद कमल नाहि करि सीसा, चले बनहि सुर नर मुनि ईसा। ईस माने भगवान होथे, अउ ईस के बाद ही ईश्वर होथे। ये स्वर काबर मानथन? तबला के स्वर, एला ठोंके ठंडाय नहीं लागे हारमोनिया ला। एला ठोंकबे त तो सर्दी सर्दी हो जाही। 25,000 के बाजा टेढ़ी मेढ़ी हो जाही, न बजावत बने, न गावत बने, न कहीं हिसाब मरावत बने। अउ तबला ल ठोंके लागथे, गोटा चघाए लागथे, ओकर गजरा ल मारे लागथे, लोहा के हथौड़ी में, अउ तब वो हारमोनियम के सुर म आथे। ते काय हारमोनियम ह? हारमोनियम ह ब्रह्म हे, भगवान हे, अउ तबला हे तेने ह जीव हे। एकर सेती जीव ल ताड़ना दिए जाथे, ठोंके ठठाए लागथे, मारे लागथे, अउ जब तक के नहीं मारबे तब तक के सुर म ओह नहीं बाजे। ठोंक ठठा के ओला भगवान तरफ लेगे लगथे, चल, चल भगवान डहर। अब जब सुर ह नहीं चढ़े धरे, तो ऑलराउंडर पेटी मास्टर ह तबला कोन सुर में बाजत हे, तो पर्दा बदल के फिर वही सुर में गाथे। प्रेम से बोल सरस्वती मैया की जय। तो सुर माने देवता, नर माने मनुष्य, मुनि माने मुनि महात्मा, संसार के कल्याण के विषय में मनन करने वाला, अइसन मुनि महात्मा मन के भगवान ह। भगवान आगे चले, चले बनहि सुर नर मुनि ईसा। आगे राम लखन पुनि पाछे। यहू सियान मन के मुँह ले मैं सुने रहेंव। आगू आगू राम रेंगते, पाछू म लक्ष्मण भाई। अइसना तर्ज सुने बर कान तरसथे। दो चार ठन पुराना पुराना गीत मन गाथंव अभी भी। आगू आगू राम रेंगत हे, पाछू म लक्ष्मण भाई, मांझ मझोलन सिया जानकी, चित्रकूट बर जाई रे। नैना रोवत हे राम, जियरा कलपत हे राम, तोर बिना रघुराई। नैना रोवत हे राम, तोर बिना सिया माई, जियरा कलपत हे राम। इतना प्यारा भजन, जतके पुराना होवत जाथे तो गीत ह ओतके आनंद आथे, रस देथे। काबर? जतके ठेठरी अउ खुरमी अउ अइरसा, हाँ, जतके जुन्नावत जाथे, ओतके तो ह मिठावत जाथे। हाँ, बुधू भैया हाँसत हे, लखन सियाराम, हाँ, अगरबत्ती जलाने में ओकर ध्यान कम हे, अइरसा के हम जल्दी आ गया। लखन सियाराम की, हैं? गय तइहा बात ला बइहा ले। अविनाशी अवघट दानी। तापसी वेश धारण करके, वलकल वेश धारण करके, है ना? हे दे, हमन हा गांव घर ताय खैरी हे। तो ना डारो खैरी में काय अंतर हे, हैं? चल, अइसने बैठ जाथे, वेशभूषा का आवश्यकता नहीं है, नहीं से। लेकिन हमर हिंदू परंपरा में, है ना, धार्मिक मंच में ओकर अलग वेशभूषा रहिथे। मुनिवर वेश धरे अति काछ। अइसे तीनों मूर्ति चलत हे, आगू आगू राम, पाछू पाछू लक्ष्मण और दोनों भाई बीच में सीता। सियावर रामचंद्र की जय। अउ कइसे चलत हे तीनों मूर्ति? तो एक भजन के बाद, अविनाशी अवघट दानी बर तरी बैठे हे, तेरी बाजू माता मोरे, सुघर दोनों हाथ जोड़े, विजय चंद्र गोदी मा लालन झोले, बिनती मोरे कर जोरे, तारो दुख निवारण, तारो दुख निवारण। विष्णु हे पालन करता, ब्रह्मा सिरजैया, रक्षा करैया भोला तैं। सबके तन के दुख हरता, अन धन देवैया, पैया परत हों भोला मैं। प्रेम से बोल जगत माता पार्वती की जय। अब राम आगू आगू रेंगत हे, माता सीता ओकर पाछू पाछू रेंगत हे। हमन रेंगथन त कोन चिन्हा ह काकर पाँव के, कोन चिन्हा काकर पाँव के पता नइ चले। आगू आगू जेन ह रेंगत हे, अउ ओकर पाँव के चिन्हा खुंदावत जात हे, काकर दरी? ओ पाछू पाछू रेंगत हे, तेकर दरी। ओ तोर हमर बात हे, हमन इंसान हन, इतना ध्यान कहाँ रखथन? हाँ, अउ अंतर नजर आवत हे मोला, कहत कहत राम ह बड़े, तेकर बाद सीता हरे, तेकर बाद लक्ष्मण हरे। त ओ हिसाब में लक्ष्मण जब छोटे भाई हे, सीता जी के देवर हे, त लक्ष्मण जइसे लइका ला आगू आगू रेंगाना चाहिए। त हमन ह रेंगाथन उसने, आगू आगू लइका मन ल रेंगाथन अउ पाछू पाछू सियान मन ह रेंगथन। त होना भी चाहिए, जंगल के कारोबार हे, खतरनाक जानवर मन किंदरत रथे, हिंसक जानवर, नरभक्षी जानवर मन, निशाचर मन किंदरत रथे, जेन मन ह मांस ल खा लेथे, लहू ल पी देथे अउ हाड़ा ल तहाँ गांज देथे। परदेस अउ कलेस कहिथे सियान मन। लागई अति पहाड़ कर पानी, बिपिन बिपति नहीं जाई बखानी। 4 महीना के चौमास, 4 महीना के ठंड, 4 महीना के गर्मी। दुख ही दुख हे जंगल में। यही बात ल सियान मन बोले तइसे लगथे कि परदेस अउ कलेस। त जंगल में बहुत तकलीफ ही तकलीफ हे। त इंसान मन लइका मन ला आगू आगू रेंगाथन, सियान मन पाछू पाछू चलथन। राम तो आगू आगू चलत हे, काबर? तो ओह स्वामी हे, तीन लोक 14 भुवन के स्वामी हे, स्वामी आगू आगू चलत हे। सीता जी तो भगवान राम के प्राण के प्यारी हे, अतिशय प्रिय करुणा निधान की, अतिशय प्रिय। राम अउ सीता दू झन नो हे, ओमन दूनों झन एके झन हे। अब एक कइसे होही? त एक ह दू बन के आथे, एक झन ह अवधपुरी में, एक झन ह जनकपुरी में। भगवान राम तो ह ऊपर डहर ले आथे, माता सीता तो सब जानत हव, वो ये डहर ले आथे, धरती माता ले। प्रेम से बोल धरती मैया की जय। अवतार काला कथे अवतार? देवता मन कथे, "प्रभु, ऊपरे म काबर हवस भई? आ उतर, आ उतर, आ उतर।" उही शब्द ह फिल्टर होवत होवत अवतार अइसे हो जाथे, अवतार। ये तो कोनो कहूँ बोहे, त काय कही हो, खड़े तेल, अवतार। एकाक चुमड़ी ते तिवरा बोहे हो, अइसन बोहे से कब बोहे हो, तब अकेला कहाँ उतारे सकहूँ? आ उतार, आ उतर, अइसे आय। गोबर सिंह जाथे तेन मन ल देख, पाँव पर ओकर मन के। जब नहीं अलगाय सके, हैं? त गोबरा पहाड़ सही मोला, हाँ, अउ चटाचट दे दे के वो सीधे आवत रहिथे। इहाँ बात नो हे माता राम हो। माटी मुंगेली राज के बात बतावत हँव। ठीक हे। अउ अइसे करे रहिथे। अउ वही दुख हे मन तो हाथ में। लगन से रामचंद्र की जय। जय। अब का करबे? महिमा महान हे माता राम मन के। त्रियच्चरित्रम पुरुषस्य भाग्यम। तो भगवान राम ऊपर डहर ले आए, माता सीता खाल्हे डहर ले आए। तो राम आगू आगू चलत हे, काबर ह प्राणेश्वर हे, प्राणनाथ हे, प्राण आधार हे, अउ सीता ह प्राण प्रिय हे। एकर सेती वो पाछू पाछू चलत हे। तो सीता कइसे चलत हे? हल्का से साइड होके चलत हे, जइसने राम आगू आगू हे, सीता बिल्कुल साइड में हे। माने भगवान के चरण कमल के चिन्हा जेन परत हे, वो चरण के चिन्हा मोर दरी खुंदावे झन, इतना ध्यान रख के चलत हे। प्रेम से बोल जगत माता सीता की जय। अब राम अउ सीता के चरण के चिन्हा, वो दोनों झन के चिन्हा मोर दरी झन खुंदावे, अइसे लक्ष्मण चलत हे। अब बिल्कुल ध्यान में हे कि कोई तीर तखार में कोई खतरनाक जानवर झन किंदरत रहे, वार झन करे, प्रहार झन करे, कोई प्रकार के तकलीफ मत पहुंचावे। काबर तो लक्ष्मण ह राम अउ सीता के सेवा बजावे रहे। सुमित्रा माता भेजे हे अउ कहि के भेजे हे, अतका दिन ले तोर महतारी मैं रहेंव, जब 14 बरस बनवास जाथस लक्ष्मण, त राम तोर पिता हे अउ माता तोर सीता हे। अतका दिन ले तोर महतारी मैं रहेंव लक्ष्मण, तोर असन बेटा ल जनम लेके आज मैं धन्य हो गेंव, अयोध्या धन्य हो गे, हमर अंगना धन्य हो गे, हमर महल धन्य हो गे, मोर कोख धन्य हो गे। जेन गांव में राम भक्त के जनम होथे, माता राम हो, जेन घर में राम भक्त के जनम होथे, वो गांव ला धन्य माने जाथे, है ना? वो घर ला धन्य माने जाथे। जहाँ राम की कथा होथे, तेन गांव धन्य माने जाथे। आज खैरी हकीकत में धन्य हे। धन्य धन्य यह गांव को, धन्य धन्य यह ठांव, ए जगह ज्यादा धन्य हे। अउ जगह काबर धन्य हे? तो सब झन के चरण कमल में परे हे अउ सबके चरण के धुर्रा में झरे हे, एकर सेती ये धन्य हे। त तुमन धन्य हो, तेकर बाद जगह धन्य हे। अउ तुंहर ले धन्य कोन हे? त तुंहर ले धन्य हमन हन। 10 बजे के निकले हन, खातू गाड़ी हे चलत हे। लखन श्री रामचंद्र की जय। हो गे। उठबो त खाबो, अउ त घर जाबो। अच्छा, तुमन सब झन खा पी बैठे हो। चलो बोलो, जतका झन बेटी कुमार के बैठे, तुमन बताओ, तुमन खा पी बैठे नहीं? अच्छा, अब हमन गावत बजावत हन, तेन बने लागत हे, नहीं लागत हे? बने लागत हे ना? हाँ, बने लागत हे। तुमन खा पी बैठे हो, तुमन बने लागत हे। हम बिहनिया करके खाएन, हम जानबो कइसे लागत हे। लखन श्री रामचंद्र की जय। तो चलो, लेकिन ये दुख में भी, ये भूख में भी एक अलग प्रकार के सुख हे। हो गे? तो आज कितना धन्य हे, कितना धन्य हे। लक्ष्मण ल बोले जइसे माता सुमित्रा, जागत तो जागत, सपना घलो में तोर हृदय में राम सीता के प्रति कोई प्रकार के दुर्भाव, दुर्विचार नहीं आना चाहिए लक्ष्मण। जागत तो जागत, सपना घलो में, सपना घलो में। एकरे सेती लक्ष्मण ह 14 साल ले कहीं खाए नहीं हे अउ 14 साल ले सुते नहीं हे। प्रेम से बोल लखन लाल की जय। अउ जब वो कहीं खाए नहीं हे, माने जब खाए नहीं हे तो नींद कहाँ पर ही होगा? माया से दूर हे, परिवार से दूर हे, संसार से दूर हे, अंधकार से दूर हे। राम ज्ञान हे, अउ ज्ञान माने प्रकाश हे, वो प्रकाश के तीर में हे। राम अउ सीता तो माता अउ पिता के तीर में हे। मोरे राजा दुलरवा बेटा, ये माता सुमित्रा के कहे के भाव हे। अब चूंकि हमन मंडली वाले हन, मैं प्रयास करत हूँ घुमा फिरा के कहीं न कहीं, कहीं न कहीं कोई न कोई जगह में एक ठन गीत गाहूँ रामायण के अंदर। जतका बेर के बैठे हूँ, अंदाज लगा लो, मैं रामायण के गीत गावत हूँ कि रामायण से बाहर के गीत गावत हूँ। सुमित्रा माता अपन शैली बोले हे, ओकरे बोले शब्द मैं अपन शैली में सुनावत हूँ। प्रेम से बोल सुमित्रा माता की जय। मोरे राजा दुलरवा बेटा, तैं पहरिया बन जाबे, तैं धनुरिया बन जाबे। मोर राजा दुलरवा बेटा, तैं पहरिया बन जाबे, तैं धनुरिया बन जाबे। का करबे रहिके अवध मा रे बाबू, नइये नफा तोला घाटा हे। माता पिता जइसे राम अउ सीता के, पूजा सेवा तोर बांटा हे। जागत तो जागत सपना घलो मा, मन मा कपट झन लाबे। तैं धनुरिया बन जाबे, मोर राजा दुलरवा बेटा, तैं पहरिया बन जाबे। रही जिहें राम सीता, ओही में पावे अवध रजधानी। तन मन ला अर्पण तैं करके चरण मा, कर ले सुफल जिंदगानी ला। समय कभू नइ आवे लौट के, मौका मिले झन गंवावे। तैं पहरिया बन, मोर राजा दुलरवा बेटा, तैं पहरिया बन जाबे, तैं धनुरिया बन जाबे। तैं पहरिया बन जाबे, तैं धनुरिया बन जाबे, तैं पहरिया बन जाबे। प्रेम से बोल माता सुमित्रा की जय, लखन लाल की जय। अइसे सुंदर सिखो सिखो के महतारी मन ह लइका मन के जिंदगी ला संवारथे। कहे जाथे माता राम हो, लइका ला कार मत दे, कार देबे जिंदगी बिगड़ जही। कार के बदला म लइका ल संस्कार देबे, तो लइका के जिंदगी संवर जही। लखन श्री रामचंद्र की जय। हो गे। चांदनी और पूनम यादव, आप दोनों की तरफ ले 20 रुपया सप्रेम भेंट समर्पित। लखन श्री रामचंद्र की जय। दिव्यांशु यादव, रोहन यादव, आप दोनों की तरफ ले 20 रुपया और कुटेलिया ध्रुव, पूर्वी ध्रुव, प्रवीण ध्रुव, आकृति ध्रुव, मीनाक्षी ध्रुव, भव्य ध्रुव, चंचल ध्रुव, ये समस्त हमर बूढ़ा देव परिवार के तरफ ले 100 रुपया सप्रेम भेंट समर्पित। लखन श्री रामचंद्र की जय, समस्त कुटुंब परिवार की जय। कंचन, रिया, दिलेश्वरी, मनीष, होमेश, ये पांचों भाई अउ बहिनी मन के तरफ ले 50 रुपया सप्रेम भेंट समर्पित। लखन श्री रामचंद्र की जय, समस्त कुटुंब परिवार की जय। देवमती ध्रुव मरई परिवार है ना, पावन धाम खैरी से देवमती ध्रुव, लहरिका, भूरी, कनिका, आप जम्मो झन के तरफ ले 51 रुपये सप्रेम भेंट समर्पित। सियावर रामचंद्र की जय, समस्त भक्त जनों की जय। उभय बीच सिय सोहइ कैसी, ब्रह्म जीव बिच माया जैसी। अउ तुलसीदास जी महाराज कथे कि तीनों मूर्ति जब रेंगत हे त कइसे दिखत हे? त जाना माना आगू आगू ब्रह्म हे, ब्रह्म के पाछू में माया हे अउ माया के पाछू में जीव हे। होगे? त ओसने तो हमरो जिंदगी में खैरी के मंच में बइठे रहिथन, वहाँ टोना डारा दिखे लगे। नदिया नरवा मन दिखथे, आँखी झूलथे त नहीं झूले। बेटा बहू दिखथे मुकाना, नाती नतुरा दिखत हे, महतारी के चेहरा झूलत नजर में। कोन मेर ठेला हे, कोन मेर दुकान हे, कोन मेर का हे, सब आँखी में झूलथे। त नजर में सब ह झूलथे, जतका हमन देखे रहिथन सब झूलथे, लेकिन अपने चेहरा भर ह अपन आँखी में नहीं झूले। लखन श्री रामचंद्र की जय। नहीं, ततका झन बइठे हो, हिसाब लगा तो, अपन चेहरा झूलथे अपन आँखी में? नहीं झूले। बेटा अइसे कहिबे तहन बेटा दिखे ल धर लेथे, बेटी कहे तहन बेटी दिखे ल धर लेथे। रायपुर, त रायपुर अगर गए हस, त रेलवे स्टेशन दिखे ल धर लेथे। होगे, अर्जुनी बाजार, पूरा भरा हे, कइसे दिखथे अर्जुनी बाजार? काबर नजर में बस जरत। कितना विचित्र बनाए हे भगवान हा, कि सबके जान पहचान के, हित मित के, बेटी दमाद के, बेटा बहू के, नाती नतुरा के, यार दोस्त, संगी साथी, सबके चेहरा अपन नजर में झूलथे। लेकिन कितना विचित्र बात हे कि अपने चेहरा अपने नजर में नहीं झुलाए। लखन श्री रामचंद्र की जय। जय। त आगू आगू ब्रह्म हे, हे दे? अउ ब्रह्म के पाछू में माया हे, माया के पाछू में जीव हे। तो जीव के नजर में भगवान काबर नहीं दिखे? तो जीव के आगू में माया हो जाथे, अउ माया ह ओधा हो जाथे। एकर सेती भगवान हमर आँखी में नहीं दिखे। हे दे, कुरिया के दरवाजा खुल्ला हे, ठीक, जेन दू ठन पल्ला रथे, वो दरवाजा खुल्ला हे, लेकिन भीतरी में कोन बइठे ते नहीं दिखत हे। त काबर नहीं दिखत हे? त दरवाजा में एक ठन ओलवार लगे, ठीक हे, दरवाजा खुल्ला हे लेकिन ओलवार हे, उही ह माया के पर्दा हे, ठीक। अब वो पर्दा ल हटा दे, पर्दा ल हटा भर दे बस, 15 ठन दरवाजा कोन एक सोच में रही, एक सीध में रही, त ते इही में ले देख ले, 15 ठन दरवाजा के ओ पार कोन बइठे हे? हाँ, ओ पार कोन बइठे हे, स्पष्ट दिख जाथे, सोच में बइठे रहना चाहिए। तो माया साइड होना चाहिए, भगवान ह जीव के सामने हे। ये मंदिर काबर जाथन, मंदिर काबर बनाथन, तो कम से कम एहसास तो होथे कि दुनिया में भगवान होथे। वो दे, कलश जलत हे, दीपक जलत हे, आरती होथे रोज के संझा को, संध्या आरती काबर होथे? तो कहीं न कहीं, कहीं न कहीं कोई न कोई रूप में आदमी भगवान ला मानथे। होगे? अउ कहीं न कहीं भगवान हे, नहीं दिखे, अलग बात हे। मैं समझता हूँ भगवान दिव्य आत्मा हे, दिव्य पुरुष हे, दिव्य प्रकाश हे। अउ दिव्य प्रकाश ला देखे बर हमर करा दिव्य दृष्टि नहीं हे। ये दे, चश्मा लगाथंव त लिख के देथे न, दिखथे। चश्मा लगाथंव, तो चौपाई अउ दोहा दिखथे। जब बिना चश्मा के, बिना पावर के, पावर वाले चश्मा हे, बिना पावर के जब अक्षर नहीं दिखे, तो बिना पावर के ईश्वर कहाँ दिखही? लखन श्री रामचंद्र की जय। अब अतका दिन हो गे रामायण गावत, तो अतका तो जरूर एहसास हे, अतका हमला अनुभव हे कि जरूर भगवान कहीं न कहीं कोई न कोई रूप में हे। हो गे। लखन श्री रामचंद्र की जय। उभय बीच सिय सोहै कैसी, ब्रह्म जीव बिच माया जैसी। ओकर बाद सरिता बन गिरि अउ घट घाटा, पति पहिचानि देहि बर बाटा। सरिता, नदिया नरवा मन भगवान रद्दा दे देवत हे, एती पानी एती, एती पानी एती। हो गे। जंगल मन घलो रद्दा दे देवत हे भगवान ला। पथरा मन ह तो रद्दा ल तिरियावत बनत हे, तो रद्दा ल तिरिया देवत हे। कोनो भीतरियाए के मन लगत हे का जी ककरो? नहीं गा, कइसे भीतरियाबो, हमू भगवान के दर्शन करबो। इही जगह भगवान निकलही कहिथे, तीनों मूर्ति, राम, लक्ष्मण, सीता, हम काबर भीतरी डहर जाबो? भीतरी डहर गेन त गंवा डरेन। तीनों मूर्ति दर्शन कहाँ करबो? तिरिया जथन, ए दे। पथरा मन रद्दा, पथरा मन तिरिया जाय। ये लिखा हे। राम लक्ष्मण सीता छाता नहीं धरे, अउ छाता लेके चलना चाहिए, हम सब लोग छाता लेके चलना चाहिए। खैर, अब रेनकोट के जमाना हे, छाता के सिस्टम धीरे धीरे समाप्त होवत जात हे। सियान मन कहिथे, "छाता धर ले बेटा, छाता धर ले।" तो लइका काय कहिथे, जवान हे, पढ़ंता, "बादर पानी नहीं दिखत गो।" अरे, तो बादर पानी नहीं दिखत हे, का होगे तेरे? छाता धर ले रहे बेटा, घाम करही तभो ओढ़त बन जही अउ पानी गिरही तभो ओढ़त बन जही। ए बात ल सियान मन बोले हे। कोन सियान मन? जे मन अंगूठा छाप हे ते मन। पढ़इया मन ए बात ल किताब म पढ़ेच नहीं हे। पानी गिरही तभे छाता ओढ़बे, अउ पानी नहीं गिरही त? अउ रगरावा घाम कहूँ रगरा रगरा घाम कर रहे, तब कइसे करबे? हाँ, तो ओतके बेर पता चलही। लखन श्री रामचंद्र की। हाँ, पेड़ तरी बैठना हे, तो पेड़ तरी घलो छाता तान के बैठना चाहिए। सियान मन कोनो कहे, मोला पता हे। अरे ऊपर में चिरई मन बैठे, एक आध कहूँ सुखत कहूँ डारत ला कहूँ जोर से, अउ गिधवा कहूँ आके बैठ गे, तो ओकर वजन में कहूँ सुखा डारा टूट गे, अउ टूट के तोर मुड़ में कहूँ गिर गे, तो हो सके तोर मुड़े फूट गे। नहीं, तो छाता तान के बैठे रह, नानमुन लकड़ी गिरही तो उदक के फेंका देही, तैं सुरक्षित रह जबे। ये सब बात के चर्चा रामचरित मानस में होथे अउ सत्संग में होथे। एकर सेती निवेदन करे जाथे बारंबार कि राम कथा ला जतका बेरा ले मन लगत हे, ओतका बेरा ले बिल्कुल सुनना चाहिए। लखन श्री रामचंद्र की। तो बादर मन ह छइहां करे, छाता के काम करे। हाँ, जहाँ जहाँ जाई देव रघुराया, तहाँ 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 मेघ करहि नभ छाया। स्पष्ट लिखा हे। प्रेम से बोल लखन श्री रामचंद्र की जय। अरे एक अंतिम भजन के साथ मोर टाइम हो जाही। अउ ओतका बेर कहत रहेंव कि पार्वती ह चकोरी हे, भगवान शंकर ह चंदा हे। कतका किस्मत वाली हे माता पार्वती ह, जेन ह चकोरी के रूप में भगवान शंकर जी से चंदा के दर्शन करथे। बेल पान उलवा उलवा, निस दिन चढ़ा के फुलवा, शिव ला सुनावे बिनती पार्वती। शिव ला सुनावे बिनती पार्वती। मन मगन शिव के धुन। मा, सुघर सिरावे जिनगी पार लगती। सुघर सिरावे जिनगी पार लगती। भोगना ल भोग भरम के, मैना घर बेटी बन के। जुग जोड़ी जनम जनम के, अजर बन हे मन बन के। शिव चरण म बांधे मन ला, तब माटी पोके तन ला। शिव के चकोरी गोरी पार्वती, शिव के चकोरी गोरी पार्वती। ओ जनम के छंट के कुहरा, पाना कभू पान के चूरा। निर्जरा त भोले सोन कस, दमकत चमकत हे चेहरा। सूखा सूखा बेल के पतिया, खाके पहावे रतिया। शिव के चकोरी गोरी पार्वती, शिव के चकोरी गोरी पार्वती। सा नि रे नि सा नि ध नि प ध सा नि रे नि सा। सा नि रे नि सा नि ध नि प ध सा नि रे नि सा। ओकरे परसादे हवं, नाव गाँव जग म जगावं। ओकरे परसादे हवं, नाव गाँव जग म जगावं। अलवा जलवा गीत गावं, गाके मैं बड़ सुख पावं। अलवा जलवा गीत गावं, गाके मैं बड़ सुख पावं। तोहरो ले अरजी बिनती, कर लेहू हमरो बिनती, मैया के महिमा अपरंपार। मैया के महिमा अपरंपार। बेल पान फुलवा फुलवा, लीला सुनावे बिनती पार्वती। लीला मिला असुर अच्छा। रस्ता में जतका मिलथे, जहाँ जहाँ जाहि देव रघुराया, तहाँ तहाँ मेघ करहि नभ छाया। निशाचर मिलत हे तो भगवान ओकर उद्धार करत हे। कइसे उद्धार? आज राम कथा रामायण के पाछू हम अपन आप ला धन्य मानथन, संत समाज के दर्शन करथन तब धन्य मानथन, कोनो मंडली कोनो सुंदर प्रस्तुति सुनथन तब अपन आप ला कलाकार होते हुए भी मन से जुड़े हन तभो अपन आप ला धन्य मानथन। ठीक है, हाँ, तो राम लक्ष्मण सीता तीनों मूर्ति के दर्शन करही कोनो निशाचर ह, तो अपन आप ला धन्य मानही, नहीं मानही? मानही। अब भगवान राम स्पष्ट बोले गा, मम दर्शन फल परम अनूपा, जीव पाव निज सहज स्वरूपा। सियावर रामचंद्र की जय। अभिषेक, किरण, नित्यांश, समस्त नेताम परिवार के तरफ ले 25 रुपया सप्रेम में समर्पित। लखन श्री रामचंद्र की जय।